तो क्या हाल बा दोस्त। स्वागत करते हैं रउआ लोगन के एक नया और ब्लॉग वीडियो में। तो हम जाता नहीं आज लीची ला दे, जैसे कि फिर से फ़ोन आ चुकल बाटे। तो हम चलते नहीं पहले डीजल डाले गाड़ी में। ये रहल हम रोड पर निकल गइल बानी। ये जैसे फूल पत्ती पर पानी पड़ताटे, हम आ चुकल बानी पेट्रोल पंप के पास में। ये देखी लोगन पेट्रोल पंप जहाँ हमरा डीजल डलवावे के बा। तो हम आ गइनी डीजल डलवाव तनी गाड़ी में। अपना गाड़ी में जैसे डीजल डलाइल ह, हम यहाँ से निकल गइनी हटे। अब फिर हम रउआ लोगन से मिलत तनी गाछी में। तब तक ले ई रहल लीची। देखी हम गाछी में आ चुकल बानी, अपन ओने गाड़ी लागल बा। हम आ गइल बानी गाछी में। ई जैसे लीची ने तुरा ताटे, हम भाई लोग लीची लादी लोग ई लोग गेठा बांधता लोग जैसे मोटरी लीची के मोटरी बना के लदाता गाड़ी में। तब तक ले हम यहाँ कुछ लदा गेल गाड़ी में लीची। अब पूरा फाइनल हो चुकल बा। अब हम चल के आ गइल बनी अनिया भाई कुछ शिकंजी उकंजी पीनी हटे। शिकंजी पीला के बाद में हम आ गइनी हटे रक्सौल मार्केट में। जैसे लीची खाली भइल अपने गाड़ी में, लीची खाली भइला के बाद में हम निकल गइनी हटे फिर घरे के ओर। वहाँ से घरे जैसे निकलनी हटे, जैसे कि देखा था इन लोगों ने मोतिहारी यहाँ से 52 किलोमीटर बा और हमरा यहाँ से जाए के बा। मार्केट से हम निकला तानी। जैसे कि देखी लोगन हम आ चुकल बनी रामगढ़वा। ई रहल रामगढ़वा मार्केट। जैसे हाईवे होके हमनी के जानी सब। जैसे कि देखी लोगन रउआ लोगन हम रामगढ़वा मार्केट में आ चुकल बानी। तो यहाँ से हम निकल तानी, मिलत तानी फिर दूसरा जगह। जैसे कि मार्केट हम आ गइनी कैसन लागल घरे। अब रउआ लोगन के कैसन तब तक ले मिला तानी फिर से ब्लॉग लागल। तब तक ले बाय बाय। फिर से मिला तानी अगला नेक्स्ट ब्लॉग में।